इज्जत जिलत पानी जगह ते हुंदी आ पंजे आंगुरियों की हमें मरी आसी त शहीद थी आसी जेको थी वयो आहे लूलो आहे लंगड़ो थी वयो आहे तार बिलंद खान सब गोठन जो मालिक आहे तू केरी मिट्टी जा बड़ा है बुधा पटन खे तेल मलिक मारे छड़वा मोदी जान सोने नबी जी उम्मत कुर्बान बिलंद खान असां मरी त सघूं था पर पंहिंजी भेण जी शादी तोसां कॾहिं बि कोन कराईंदासीं मामे साईं खे घोट ज़रूर कंदासीं त इहो पीरो किथां आयो कीअं आयो मुंहिंजी ज़िंदगीअ में रंग में भंग विझण हिन सैयद ज़ात सां मां कराईंदुसि दरबार शहीद ते वाइदो कयो तो बदले जी बाह में पूरो जग साड़े चढ़े क्या मत दे मैं के मुने कैसा फिक्र न कर दिया सैयद सोने के कुछ भी न करे ये जालिम जरूर के आनी दो ओ नादे अली के मनण वारो एक मर्द मोमिन कसम खुदा जो मां मरी त सकांदो पर न पुराणी खबी सां पंहिंजी भेण जी शादी करे हमरे कम सरदार साहब मां तो सिर्फ सोणीअ जे करे उनखे शूट गार्ड में अली जो ही गुलाम पूरी औरत जमीन ते घुमे तो